क्योंकि हज जब भी हज की बात आती है तो हज़रत इब्राहिम का ज़िक्र ना हो ये तो हो नहीं सकता, क्योंकि पूरे का पूरा हज जो है वो बेसिकली हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम की सुन्ना ही है। लेकिन आज हम उसको क्योंकि लास्ट टाइम हम कह चुके हैं ना, तो डिफरेंट एंगल से देखेंगे, क्योंकि हज का तो हर रुकन ही ऐसा है कि उसमें सीखने को हमें इतना ज़्यादा मिलता है। आज हम ये देखेंगे कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की इत्तबा के बारे में, कि जब हम हज करने जाते हैं, अब वो लोग जो हज कर चुके हुए हैं, वो लोग जो जा रहे हैं, जो ऑलरेडी चले गए हैं, और जो लोग ये ख्वाहिश रखते हैं, इंशाअल्लाह अल्लाह सुब्हानहू व तआला उनको भी तौफीक अता करेंगे कि वो अगले साल नहीं तो इंशाअल्लाह वो अपनी ज़िंदगी में हज का फ़रीज़ा ज़रूर अदा कर सकें। हमने देखना क्या है कि देखिए हज इतना मुश्किल है, आजकल आप देखें कितना महँगा भी है। हर कोई अपनी लेवल से देखे, वो जिस तरह से भी जाता है उसकी अपनी उसी लेवल में भी वो एक्सपेंसिव तरीन हज होता है। और बाज़ लोग तो देखें ज़िंदगी भर पैसे जमा करते हैं हज के लिए कि अल्लाह सुब्हानहू व तआला मुझे तौफ़ीक अता कर कि मैं इतना माल जमा कर सकूँ। लेकिन इसके लिए आसानी ये है कि उसी पे फ़र्ज़ है जिसको अल्लाह सुब्हानहू व तआला ने इस्तिताअत दी है। लेकिन जब वो लोग हज पे जाते हैं, देखिए पूरा अपने आप को फ़ोकस करके कि हमने इबादत करने जाना है, अल्लाह को राज़ी करने जाना है, और इतनी बड़ी ये इबादत है कि पूरी ज़िंदगी में अगर फ़र्ज़ है तो एक दफ़ा हज करना है ना, बाकी तो आपको जिस तरह भी अगर दिल चाहे तो बंदा जितने मर्ज़ी हज कर ले। अब उसमें जो हमारी ट्रेनिंग होती है, आज मैं उसके बारे में बात करूँगी, क्योंकि मेरी और आपकी पूरी ज़िंदगी जो है ना, वो अल्लाह सुब्हानहू तआला ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़रिए जो हमें पैगाम दिया था, तो हमारा तो अताना व समेना व अताना ही करना है ना, कि हमने जो कुछ सुना, हमने उसके मुताबिक अमल किया। और अगर हम नहीं करते तो आज आप देख लें कि रसूल अल्लाह ने क्या कहा था कि अपनी इस्तिताअत के मुताबिक अमल करो, जिससे कहो मना हो जाओ तो उससे मना हो जाओ। तो हम अपनी आम रूटीन में जब हम सुबह सो के उठते हैं, रात सोने तक हम कितना समेना व अताना करते हैं, इसकी प्रैक्टिस है कि जब हम वापस हज से वापस आए अपने घरों में, तो हम इस काबिल हो सके कि जिस चीज़ों से रसूल अल्लाह ने मना किया है, हम उससे बाज़ आ जाएँ, जिस चीज़ को करने का हुक्म दिया है अपनी इस्तिताअत के मुताबिक वो करें। क्योंकि अब देखिए हज में क्या होता है कि 8 ज़िलहज से हम स्टार्ट करते हैं ना, 8 ज़िलहज को जो हाजी होते हैं, वो खाना काबा में होते हैं ना, मक्का से वो खाना काबा से कहाँ पे जाते हैं? वहाँ से निकलते हैं, वो जाते हैं, और ख़ैमा किधर लग ख़ैमाज़न कहाँ पे होते हैं? मिना में। आजकल तो मिना में फिर भी जैसे ख़ैमे ऐसे बन गए हैं, जो एयर कंडीशनर है, सब कुछ अभी रिसेंटली स्टार्ट किया उन लोगों ने। लेकिन आप ज़रा सोचिए कि ऐसी जगह, जो बेआबाद जगह, जो पथरीली ज़मीन, ऐसा क्या है कि अल्लाह सुब्हानहू व तआला, क्योंकि हाजी तो इबादत करने जाते हैं, खाना काबा में, बैत अल्लाह में नमाज़ पढ़ने का तो लाखों गुना ज़्यादा अजर है। वहाँ से हाजी जब उठते हैं और 8 ज़िलहज को वो मिना में जाके ख़ैमाज़न होते हैं, तो वो क्यों? वहाँ पे क्या मतलब इबादत के लिहाज़ से देखो तो वहाँ पे इबादत करने का ज़्यादा सवाब है। क्यों जाते हैं? इसलिए कि मेरे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ऐसे ही किया था और ऐसे ही करने का हुक्म दिया था। तो हम सारे उठते हैं हज में, और वहाँ से जाके हम मिना में चले जाते हैं। अच्छा, अब यहाँ पे देखिए कि मिना में जैसे ही हम पहुँचते हैं, हम ख़ैमाज़न होते हैं, या जहाँ पे भी हमारी जगह होती है। अगली सुबह ही हम उसके बाद उठते हैं और हम अराफ़ात में चल पड़ते हैं, और अपना सामान लेते हैं। सुबह जैसे फजर का टाइम होता है ना, सूरज तुलू होता है, और उसके बाद हम अराफ़ात की तरफ चले जाते हैं। और अराफ़ात में आप जाके देखें कि फिर क्या है, मिना की बिल्कुल थोड़ी दूर ही है ना, वही आबो-हवा है, वही ज़मीन है, वही सारा कुछ है। अब हम अराफ़ात में पहुँच जाते हैं, और वहाँ पे जाके हम ज़ोहर का खुतबा सुनते हैं, ठीक है? और खुतबा सुनने के बाद अब मज़े की बात ये देखें कि हम ज़ोहर एंड असर हम इकट्ठी पढ़ते हैं, और कसर के साथ पढ़ते हैं। अब हम तो इबादत करने गए हैं, इतना मुश्किल से वहाँ पहुँचे कि अल्लाह को राज़ी करना है। हम अपने घरों में इबादत करते हो, तो जब ये वक़्त आता है, जैसे आजकल का वक़्त है, या रमज़ान के आखिरी 10 रातें याद कर लें, कि हम थोड़ी कसर करते। और वहाँ पे हम नमाज़ कसर क्यों पढ़ते हैं? क्योंकि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ऐसे पढ़ी थी और यही करने का हुक्म दिया था।
یہی ہمیں سیکھنے کو ملتا ہے کہ اچھا اب وہاں پہ جیسے ہم نکلتے ہیں دوبارہ سے کیا ہوتا ہے کہ سورج غروب کا وقت آتا ہے، ٹھیک ہے؟ اس وقت آپ دیکھیں کون سی نماز کا وقت ہوتا ہے؟ نماز مغرب کا وقت ہوتا ہے، لیکن ہم مغرب کی نماز نہیں ادا کرتے، ہم وہاں سے مزدلفہ چلے جاتے ہیں اور مزدلفہ پہنچ کر ہم پھر وہاں پہ جا کے ہم اپنی مغرب اور عشاء اکٹھی پڑھتے ہیں، پھر ہم اکٹھی کرتے ہیں وہاں پہ۔ اچھا اب ہم رات مزدلفہ میں گزارتے ہیں نا، ہم رات وہاں پہ گزار کے پھر اس کے بعد آپ دیکھیں ہم تہجد نہیں پڑھتے ادھر۔ کیوں نہیں پڑھتے؟ کیونکہ رسول اللہ نے نہیں پڑھی تھی۔ تو سیکھنے کی بات کیا ہے کہ وہ چیزیں جو ہم تڑپ تڑپ کے کریں کہ ہم تو ایسی جگہ پہ ہیں، ہم یہ بھی کر لیں، ہم ویسے بھی کر لیں، جس چیز سے منع کیا ہم نہیں کرتے، بے شک ہمارا دل کتنا کر رہا ہے، جس چیز کا حکم ہے ہم وہی کرتے ہیں۔ تو اب وہاں پہ صبح کے ٹائم پہ ہم لوگ پھر دوبارہ سے وہاں سے نکلتے ہیں، وہاں پہ کنکریاں بھی اکٹھی کرتے ہیں، پھر دوبارہ ہم پہنچتے ہیں مینا کی طرف۔ اور مینا میں پہنچنے کے بعد ہم کیا کرتے ہیں؟ سب سے پہلے جمرہ عقبہ جو ہے نا، اس کو ہم کنکریاں مارتے ہیں، اور ہم دوسری جو وسطیٰ اور اولا ہے اس کو کنکریاں نہیں مارتے، اور باقی حالانکہ دنوں میں ہم ان کو بھی کنکریاں مارتے ہیں، لیکن کیونکہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے اس دن ایک ہی جو ہے شیطان اس کو کنکریاں ماری تھی۔ اور اس کے بعد 10 ذی الحج کو آپ دیکھیے وہی دن ہوتا ہے نا کہ قربانی کرتے ہیں۔ قربانی کے بعد جو آدمی ہے وہ اپنے بال کٹاتے ہیں، اور اس کے بعد ہم تیار ہو کے نہا کے نماز پڑھنے کے بعد اس کے بعد ہم لوگ کہاں پہ جاتے ہیں؟ واپس ہم مکہ میں جاتے ہیں طواف زیارہ کرنے کے لیے۔ اتنا تھکے ہوئے ہوتے ہیں، اس کے بعد طواف زیارہ کرنے کے بعد واپس مینا پلٹتے ہیں، کتنا بھی تھکے ہیں، پھر واپس مینا پہنچنا ہے اسی دن ہم لوگوں نے۔ پھر دیکھیے 11 12 اور 13 یہ ایام تشریق ہے نا۔ اس کے بعد حاجی گھر پہنچنے سے پہلے وہ اس کی عبادت کرتے ہیں، پھر حاجی گھر پہنچنے سے پہلے ان کو ہر صورت میں بیت اللہ کا طواف کرنا ہوتا ہے، وہ مکہ سے نہیں نکل سکتے جب تک وہ اس کا طواف نہیں کرتے۔ تو آپ سوچیں کہ کس طرح سے ہم رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی اتباع کرتے ہیں۔ اور حضرت عمر کا وہ بات آپ کو یاد ہوگی نا کہ حجر اسود کے پاس کھڑے ہو کے انہوں نے فرمایا تھا کہ اے حجر اسود، تو سوائے ایک پتھر کے کچھ بھی نہیں ہے، نہ تو نقصان کر سکتا ہے نہ تو فائدہ کر سکتا ہے، میں تجھے اس لیے چوم رہا ہوں کہ میرے نبی صلی اللہ علیہ وسلم نے تجھے چوما تھا۔ اور اسی طرح رمی کے بارے میں انہوں نے کہا تھا کہ وہ جو رمل کے بارے میں کہا تھا، کیونکہ اس زمانے میں جب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے زمانے میں یہ لوگ آئے تھے عمرہ کرنے کے لیے، تو مشرکین مکہ کو یہ دکھانے کے لیے کہ ان کو یہ تھا کہ یہ یہاں سے نکلے ہیں اپنے گھر بار چھوڑ کے تو یہ کمزور ہوں گے، اور اس طرح سے تو ان کو دکھانے کے لیے کہ ہم بڑے طاقتور ہیں، تو وہ جو چلتے تھے رمل کرتے تھے، تیزی تیزی سے چلتے تھے۔ تو اس کے بارے میں بھی حضرت عمر نے کہا کہ اب تو ہمیں ضرورت نہیں ہے، دے نو کہ ہم ہماری کیا سچویشن ہے، لیکن کیونکہ میرے نبی نے ایسے کیا تھا تو اس لیے میں بھی ایسے کروں گا۔ تو اب دیکھیے کہ یہ اتنا بڑا سبق ہے کہ وہاں سے جب انسان لوٹتا ہے نا، تو پھر زندگی پوری کی پوری رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی اتباع پہ ہی گزرنی چاہیے، اور اگر نہیں گزرتی تو پھر ہم سبق تو لے کے نہیں آتے نا۔ تو یہ بہت سوچنے کی بات ہے۔ تو مجھے یہ بہت پیاری بات لگی، میں نے سوچا کہ موقع بھی ہے، تو اللہ سبحانہ تعالیٰ ہم سب کو توفیق دے۔ ایون دو دیکھیں ہم وہاں پہ نہیں ہیں، ہم نے رمضان میں بھی یہ سیکھا تھا، اور آج تک بھی یہی کوشش کر رہے ہوتے ہیں کہ جو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا تھا، کیونکہ پوری زندگی میں دیکھیں اب ان دنوں میں خاص طور پہ ہم نے کیا پریکٹس کرنی ہے؟ جھوٹ نہیں بولنا، چگلی نہیں نہ لگانی ہے، نہ سننی ہے، نہ سنانی ہے، رائٹ؟ کسی کا دل نہیں دکھانا، کسی کو لک ڈاؤن نہیں کرانا، کسی سے جھگڑا نہیں کرنا، اگر کسی کا جھگڑا ہے اس میں صلح کرا دے، اگر رشتہ دار ہیں تو ان کو ضرور ان کا حق ادا کرے۔ آپ کوئی بھی اگر آپ کے ارد گرد جو بھی لوگ ہیں، آپ کے نیبرز ہیں، ان کو جا کے ضرور پوچھیں، ان کا حق ادا کریں، آپ اپنی نمازیں پراپر کریں، آپ رکوع لمبے کریں، سجود لمبے کریں، تہجد نہیں اگر پڑھتے کوئی بات نہیں، اب کوشش کرنی ہے کہ میں نے فجر سے پہلے اٹھنا ہے۔ اگر آپ 5 وقت کی نماز نہیں پڑھ رہے تھے،
पूरी कोशिश करें कि इन दिनों में अल्लाह को मेरे इन दिनों के अमल ज़्यादा पसंद है, तो मैंने पूरी कोशिश करनी है, मैंने अपनी नमाज़ें पढ़नी है। अगर आप वो कह रहे थे, अगर सिर्फ़ फ़र्ज़ ही फ़र्ज़ पढ़ रहे थे, तो कोशिश करें कि आपने 7 नवाफ़िल भी अदा करने हैं। अगर नवाफ़िल पढ़ रहे थे, जो रेगुलर आप पढ़ रहे थे, तो कोशिश करिए कि मैं ज़्यादा नवाफ़िल अदा करूँ और ज़्यादा तस्बीहात करूँ। बस अल्लाह सुब्हाना तआला राज़ी हो जाए किसी तरह से, इंशाअल्लाह, इंशाअल्लाह। और ये टाइम देखिए 7 दिन बस रह गए हैं और कुछ भी नहीं, पता भी नहीं चलता दिन कहाँ गुज़र गए हैं। और फिर रिग्रेट रहता है कि बाद में कि या अल्लाह मुझे मौका मिला था, पता नहीं अगले साल हम ज़िंदा हैं कि नहीं हैं। लेकिन अल्लाह सुब्हाना तआला ने हमें मौका दिया तो हम किसी तरह से अल्लाह से अपनी माफ़ी करा सकें। आमीन सुम्मा आमीन। तो आप लोगों ने याद रखना और मैं भी याद रखूँगी, इसलिए ऐसा बना के फ्रिज पे लगा लेना, ताकि आप लोगों को भूले ही नहीं किसी तरह से भी। और चलते-फिरते पता हो कि इस वक़्त ये तस्बीह का टाइम है, इस वक़्त ये तस्बीह का टाइम है, इंशाअल्लाह। हाँ, और कुरान की तिलावत भी बहुत ज़्यादा करनी है, जैसे-जैसे याद आएगा खोलिए और उसको पढ़िए ताकि आदत भी एक बन जाती है ना।